जब वह रानी बीमार हो जाती है, बीमार हो जाती है, लेटे लेटे सामने के पेड़ पे एक चिड़ा और एक चिड़िया रहते थे। रानी देखती है कि जब वह चिड़िया थी, वह एक बार बीमार हो जाती है। बीमार होने के कारण चिड़िया मर जाती है और चिड़ा दूसरी चिड़िया नै ब्याह कर ल्यावै। रानी न्यू सोचण लगी, जो हालत मेरी है, या भी कुछ इस तरीके की है। आइए, एक रागनी के माध्यम से रानी अपने राजा तै के कहण लगी, सुनें। रामू, रामू। ओ एक चिड़ी के दो बच्चे थे। ओ शौक दूसरी नै मार दिए। ए रै मैं मर जाते मेरे पिया जी, मतना दुख भरतार दिए, मतना दुख भरतार दिए। एक चिड़ी के दो बच्चे थे, ए रै शौक दूसरी नै मार दिए। मैं मर जाते मेरे बच्चां नै मतना दुख भरतार दिए, मतना दुख भरतार दिए। ए रै एक चिड़े की चिड़िया मरगी। एक चिड़े की चिड़िया मरगी। दूजी ल्याया ब्याह के, देख के बच्चे आग लागगी, वा बैठ गई गम खा के। चिड़ा बाहर नै चल्या गया उस चिड़िया नै समझा के, उस पापण नै तले गेर दिए दोनों बच्चे ठा के नै, दोनों बच्चे ठा के। ए रै चोंच मार के घायल कर दिए, चोंच मार के घायल कर दिए। चिड़िया नै जुल्म गुजार दिए। मैं मर जाते मेरे बच्चां नै मतना दुख भरतार दिए, मतना दुख भरतार दिए। एक चिड़िया के दो बच्चे थे, शौक दूसरी नै मार दिए। मैं मर जाते मेरे बच्चां नै मतना दुख भरतार दिए, मतना दुख भरतार दिए। ओहो हो। न्यू कहण लगी, पिया जी, आज मैं आप तै एक बात कहना चाहूँ हूँ। न्यू कहण लगा, रानी, के बात होई? न्यू कहण लगी, आज मैंने एक कहानी देखी। अक के देखा? अक एक पेड़ पे एक चिड़िया का घोंसला था और उस चिड़िया के घोंसले में एक चिड़िया बीमार हो जाती है और उस चिड़िया के दो बच्चे होते हैं। जब चिड़िया बीमार हो जाती है तो चिड़ा दूसरी चिड़िया नै ब्याह के ल्यावै। अर पिया जी, जब वा दूसरी चिड़िया आवै तो उन्हां दोनों बच्चां नै घोंसले तै नीचे फेंक देवै। कल को ऐसा ना हो जाए पिया जी कि कोई अनहोनी हो जाए और मैं इस दुनिया में ना रहूं। जो या रूप और बसंत की जोड़ी है, या कभी मत अलग होने देना। आइए, दूसरी बात के माध्यम से के बता दिया। ए रै मैं मर जाते मेरे पिया जी, मैं मर जाते मेरे पिया जी, मत दूजा ब्याह करवाइए, चाहे सुरग की और मिले मत सौक दूसरी लाइए। दो बेटे तेरे दिए राम ने, और बता के चाहिए। रूप बसंत की जोड़ी ने मेरे साजन मत धमकाइए रे। साजन मत धमकाइए। कदे मरी हुई ने याद करे ते। मरी हुई ने याद करे ते। तू ला छाती पुचकार दिए। धन्यवाद करती हूँ। आइए, तीसरी बात के माध्यम ते राणी के कहने लगी, सुनिए कैसे। बिन माता के बालक पिया, बिन माता के बालक पिया। न्यू गाला के मां फिरा करे, कोई मार दे, कोई धमका दे, न्यू झूठे कूठे चर्या करे। 9 कौड़ी के लाल रेत में बिन जोरी के जरा करे। घर घर हांडे भीख मांगते, न्यू झूठे कूठे चर्या करे। खिला पिला और ओढ़ा पहरा के, तू रे माता के सब प्यार दिए। ओ ला ला ला, ओ ला ला ला, ओ ला ला ला, ओ ला ला ला। हाँ। सज्जनों, न्यू बताया जाता है, जब वह राणी आखिरी बात कहवे है राजा ते, आखिरी बात कह के वो अपना दम तोड़ देती है। आइए, आखिरी कली के माध्यम से क्या बता दिया। आसमान वाले, ज़मीं पर उतर के देख। होती है क्या जुदाई, होती है क्या जुदाई, तू भी बिछड़ के देख। ओ आसमान वाले, ज़मीं पर उतर के देख। ओ आसमान वाले। जाणू तेरी तासीर पिया, तेरी करणी तेरे आगे, आग्या वक्त अखीर पिया। दुखियारी बण रोऊं सूं, मेरे आंख्यां बरसे नीर पिया। श्री लख्मीचंद मेरी बात मान ले, आग्या वक्त अखीर पिया। आग्या वक्त अखीर पिया। श्री मांगेराम के इतनी कह के, मांगेराम के इतनी कह के, राणी ने पैर पसार दिए। मैं मर जाते मेरे बच्चा ने मत ना दुख बरता दिए, मत ना दुख बरता दिए। एक चिड़िया के दो बच्चे मार दिए। मैं मर जाते मेरे बच्चा ने मत ना दुख बरता दिए, मत ना दुख बरता बरता।